भारत ने अज्ज इक होर उपलब्धि अपने नांऽ करी लेई ऐ, जेल्लै भारत दे साइंसदानें एंटी-सैट मिसाइल कन्नै अंतरिक्ष च 300 किलोमीटर दी उचाई पर लो अर्थ ऑर्बिट च लाइव सैटेलाइट गी 3 मिंटें च तबाह करी दित्ता। मिशन शक्ति दे बारे च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राष्ट्र दे नांऽ संदेश राहें इस उपलब्धि दी घोशणा कीती। जम्मू दे लोकें इस उपलब्धि दी सराहना कीती ऐ। अज्ज प्रधानमंत्री होरें वाकई दस्सी ओड़ेआ 56 इंच दा सीना केह् ऐ, ते जेह्ड़ा उ'नें सैटेलाइट स्थापत कीता ऐ, एह्दे कन्नै केह् ऐ कि कल गी साढ़े मुल्ख उप्पर बाह्रला मुल्ख जेह्ड़ा जसूसी निं करी सकदा, साढ़ा सैटेलाइट उसी उस्सै बेल्लै पकड़ी लैग। ते एह् बहुत बड्डा, में आक्खां, बहुत ही बड्डा कदम ऐ। अगर कोई भी ऐसा दुश्मन देश अगर साढ़े उप्पर कोई जासूसी दा कोई ऐसा कुछ करदा ऐ सैटेलाइट दे थ्रू, ते साढ़े कोल इन्नी पावर ऐ कि एह् ओह् सक्षम न साढ़े देश कि अज्ज दे डेट बिच ओह् उसी तबाह करी सकदे न, उ'नेंगी नेस्तनाबूद करी सकदे न। जम्मू पुंछ पार्लिमानी हलके थमां कांग्रेस दे मेदवार रमन भल्ला होरें पुंछ दे कृष्ण चंद्र पार्क च चुनां रैली गी खताब कीता। उ'नें केंद्र दी एनडीए सरकार उप्पर लोकें गी गुमराह करने दा इल्जाम लाया। उ'नें दावा कीता जे कांग्रेस गै पुंछ दे लोकें दी समस्याएं दा नबेड़ा करी सकदी ऐ। बीजेपी एक्स सर्विसमैन सैल आसेआ आरएसपुरा च आयोजित इक सम्मेलन च बालाकोट आतंकवादियें दे खुफिया कैंप उप्पर एयर स्ट्राइक दी नुक्ताचीनी करने आह्लें ते पुलवामा शहीदें खलाफ बयानबाजी करने आह्लें दी सख्त निंदेआ कीती ऐ। सम्मेलन च रिटायर्ड लेफ्टिनेंट जनरल आर.के. शर्मा होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा समर्थन करने दा आह्वान कीता। जब कभी कोई वॉर होती है, कारगिल होता है या कोई पुलवामा होता है, तब उनको श्रद्धांजलि दी जाती है। उनके नाम पर, उनके खून के ऊपर में सियासत करते हैं, उनसे जवाब मांगते हैं, उनसे सबूत मांगते हैं। बेशर्म लोग हैं जो लोग ऐसी ऐसी बातें करते हैं, क्योंकि एक जवान जो अपना खून देता है, वो इन चीज़ों का उसको बयान नहीं करना होता। रजौरी च सैलानियें गी आकर्शित करने लेई रजौरी डेवलपमेंट अथॉरिटी ने टूरिज्म डिपार्टमेंट दे सैह्योग कन्नै जश्न रजौरी दा आयोजन कीता। जश्न रजौरी प्रोग्राम च मशहूर साबरी भ्राएं अपनी गायकी कन्नै समां ब'न्नी ओड़ेआ। सैकड़ें लोकें प्रोग्राम च शिरकत कीती। मशाला शैल ही, बड़े लोक हे, इ'नें कवालियां शैल सुनियां असें लोकें, भैया पूरा नजारा लेआ असें रजौरी अंदर अज्ज। शैल एह् प्रोग्राम होने चाहिदे सारे, परती परतियै प्रोग्राम करदे रौह्न कदें बिच बिच ते अस सुनचै गाने शाने ते कवालियां शवालियां। एह् ते पैह्ली बारी गै आए साढ़े इत्थै शैह्रै च। बहुत वधिया प्रोग्राम सी। एह् बंदे आए, साढ़े मनोरंजन वास्ते आए। असें चाहिदा ज्यादा ज्यादा अस इत्थै आइए, इ'नें बी खुशी होवे ते आपे बी कुछ सिक्खिए। इ'नें दा सारा श्रेय ऐ जेह्ड़ा, ओह् इत्थै साढ़े डीसी साहब गी जंदा ऐ, जि'नें इन्ना कोशिश करियै अज्ज इत्थै बंदे बुलाए। पुंछ दे म्हल्ला कामसर च प्रीतम स्पिरिचुअल ट्रस्ट हैडक्वार्टर च 1947-48 च कबायलियें ते पाकिस्तानी फौज दे हमले थमां पुंछ गी बचाने आह्ले ब्रिगेडियर प्रीतम सिंह हुंदे जीवन उप्पर बनाई जा'रदी डाक्यूमेंट्री फिल्म दा पोस्टर रिलीज कीता गेआ। समारोह दी अध्यक्षता ट्रस्ट दे संस्थापक जगबीर सिंह ते प्रदीप खन्ना होरें कीती।